जोहार। नीम एरा लगदर इसाने बीड़ा चढ़आ लगदम। एम्है बीड़ा चढ़ना नीम एरा ओंगदर कि एम ओक्का गे एन्दरा हूँ मा होदम की कादम। एम मूख लिदरदम की बीड़ा चढ़दम। और ओन्टे खास कत्था रई कि एम्है कोंड़ा नू जे बीड़ा चढ़दम मला, एम्है बरवे राजी नू बीड़ा चढ़ओ बरी मुक्कर मा कानर, एम्है गुसन मर्दाना रई बीड़ा चढ़नर। और मुक्कर बलनर एन्ने कत्था मल्ला, मुक्कर हूँ बीड़ा चढ़आ गे अख़नर, लेकिन मर्दाना रई बीड़ा खास करके चढ़आ कानर। और मर्दानर ही ख़ल्ल नू उइना ख़ोतना बीड़ा चढ़ना इबड़ा काम रई। और ख़ेस्स ख़ोयना हूँ मर्दानर ही काम हिके, अन्नु ख़ेस्स ख़ोयना नू गा मुक्कर हूँ कानर, लेकिन बीड़ा चढ़आ गे मुक्कर इसन भरसक ती मा कानर, एक समस्या रई ख़ने एकला कानर। नीम एरा लगदर कि चेंप मा बरआली, मा बरआली बअलकम, लेकिन इदा चेंप बरचा बा इन्ना और पुतबारी कटिक चेंप बरचकी चा, ख़ने इदा कटिक अम्मु मंजा, गड्डी ख़ल्ल नू गा अम्मु मंजा केरा, पहें चौड़ा का टोंका गुट्ठी नू इतरा अम्मु मल्ला। औंगे इसन जे टोंका तरा हाइब्रिड गुट्ठी नंजकर रअनर बीड़ा, अतरा अम्मु मलका ती चौड़ा नू अक्कु नू खेती दिकिम ढंग ती मल्ला मंजका। ईद गड्डी ख़ल्ल हिके, औंगे इसन इदा कटिक चेंप बरचा ख़ने इसन अम्म निंदिया, ख़ने इदा बीड़ा चढ़आ बरचकादम, और इन्ना चढ़रआ लगी नेला एकदम इदिन उसकर रअनर जमा तरम, औंगे नेला इदिन इदोर चिओर। तो एन्ने एरा लगदर कि बीड़ा चड्डका ख़ोख़ा एन्देर ननोर। बीड़ा चड्डका ख़ोख़ा जे बीड़ा ही छिटचकादस नेखन नलख नना बरचका रअनर आ जे उर्बस आस ईर गे कटी बड़ा थकाउनी झरा चिओस, चाहे तो कटिक अरखी चिओस, और सांझ बरे दिन चाहे तो एकअम बरी आ जे उर्बस आर गे तेंगोस, आ बरी आर बरओर और कटी मटी झरा गुट्ठी ओनोर की चैल कालोर। तो एन्ने लेखा आदिवासी समाज नू ओन गोट रआ गे इबड़ा छोटे छोटे मदद नलख नन्नर। तो निमन वीडियो एरा गे होरमारिन और ओंगोन जोहार धाइन।